वसे आंगणेमा शोभा सुंदर जोडी। हे, अरे चांदणा सरीको रे घरे माई मन। कुठो, कुठे, कुठो। या ध्यान करा। पस परुटर बोर कडी आचो कुठा केने। मोडारो धागा। मोडारो धागा चढल गाडी। अरे भाई नामने आसो नाम रेणु मोटो। ए वा भाई वा भाई वा। वा, वा। तांडेमा नाम आसो घरेरो। असे घरे माई लोक भुतला लाडी। असे घरे माई लोक भुतला लाडी। अरे कवी अरुण केरो आसो घर रेणो। भाई वा, भाई वा। 100-100 रुपया देवाळो भेळो रेणो। आसो तांडे माई भजनेरो रेणो लाडी। आसो माऊली सरीको रेणो रे लाडी। वा, वा। अरे चांदणा सरीको रे घरे माई मन। बोल, बोल, बोल। पस बोर कडी फरू कर वो फुटकन। वा भाई वा रे, वा भाई वा। अरे मोडारो घाट चढल करतानी। हा। रेद पाटी पर ठेचा, कांदान कोडी, खाणो खराय। खाणो खराय वाळे मचा गोडी। पेनार डोकरा, हा। पेनार डोकरी, वा, वा। पेनार दादा, हा, वा। पेनार दादी, वा। आजी भी केरी घर जान दे करे। हा। घरेम काई भी रेद। वा। पामणो आयो तो थोडी बाटी का रेद। पण खराय वा। काई कतरा प्रेमेती दस। घणो प्रेम रे रे। हा। हा। काईक लार एकला जाधव सर मध्ये कोणी गडचिरोलीन गोतो। आणि गडचिरोलीन गेजन एका हम सर्वे कर रे ते तांडेर, वो निमित्तेती तडकेर पारे मे मिनार दाड रन, मे मिनाम जामेलो। नवीन तांडोर। नवीन तांडेर माई जायर बाद जकोळी, वो तांडेवाळेन हानू वाटो की दारू पकडेन पोलीस आमेलो। हा, बोल। मन देखलेन जकोळी वो से डोकरीनेन कोई बेटे, ए, निकळो फटी सामू। देख रे तांडेम आये के लागो। हा, वा, 100% काहीतरी घोळ घाल्याळो छ। वा, वा। हा, फरेंगी वातेर माई महाराज बोल रे वो। वो केला वार मग ओवडी मत जाओ तम। मत काई दारू बिरू पकडेन कोनी आय। हा। जब एक तार सरी साणा माटे, अरे हानूच कच केला लागो, शेवटेन फसावत केला लागो आपणे। वा। हानू करताने जा रे, पण मग केला लागो तम हानू मत करो। मग दी तीन येडा घालो तांडे, दी तीन येडा घालेर बाद एक डोकरी बेटी ती, वो डोकरी कन केला लागो, याडी मग सासीच दारू पकडेन कोनी आय, मग तमने भेटेन आय तू। हा, वा। डोकरी काई करती, ए झाडी आव बेन केला लागो, ई केरोज केला लागो जेवढा रे रो। सांभळा तो सही। सांभळा तो सही। हा। सांभळा तो सही, पण डोकरी बेस बसार दिनी। हा। से लोकुन हानू बसारन दोपेर, हा। घंटा 1.5 घंटा बोलतानी। वा, वा। निकळे वाळो रू। हा। पण देखो, शेर झुपडार घर वेत्ते। हा। शेर झुपडार घर वेत्ते। आगाडी उजर। उजवा। हा। आणि आबू एवढी धाडीर मलकन से वसेच घरचं। अच्छा। आणि पण एक जातवण असे आतो बेदार बादे एक डोकरी काय गत बेटा? काय? कती ती आयची काय नी को, आतरी आची वात कोचिक लागो। हा। बाटी खादो ची कोनी को लागो। देख, विचार लीधी, लोई वसो वेत्तो रे। डोकरी काय गत बेटा, बाटी खादो ची कोनी का लागो। हा। हमार तांडेन गाडी ढंगी ती आयनी का लागो, तू पगी ती काय आयची। देख। हारो ताको। बाटी खादो ची कोनी। मग याडी बाटी परबाती खाना आयची का लागो। कोनी, कोनी बेटा का लागो। ए, माई काय जुलडेल माई देख का लागो। जे काई खोडी बाटी हो, येन खराव। खराव कला। हाव। पण मन मालम छ, वो कांदारच खोडी किदी ती ऊ बाई 5 मिनिटेन जाधव सर। हाव। वस कांदार खोडी मन आजी खायेन खुशी मन। अतरा आज कांदार खोडी जीव लगान, डोकरी, कांदा, मरचा, जारे बाटी। हा। दे दिनी। वा, वा। तंब्या वर नंतर डोकरी। काय की? माई जो कासेर लोटा आहे। देख पाणी पिये ना। कासेर लोटाम जाधव सर भरन लाई। कासेर लोटाम भरन लाई जशी देखलेन मन भक्क्याई, मन वाट पाणीच छ काई को। पेली धारेर लाई येर साला। कला बेटा, माई केनी दुनी कला, मौडार पेली धारेर छ कला, तू घणे घणे मी आय छ कला। हारो ताकू सीर उतर जाय तारो पील नामे। पेली धारेर छ कला, अतरा लेले याडी, म दारू पियोनी। अरे, हानू बुकाई कला, हमार सामू आये तो पामणेन दस कला हो। एक लोटा। सारी लोटार माई दारू भरन डोकरी लान दे। मौडार दी। मौडार दारू। वा, वा। काय मिठास रे वो देर माई। देख। म पियोनी केदार बन डोकरी लगे गेर पलटा ना। दारू पियस नी कला वो, पियोनी कला वो। हा। जुने काळे माई डोकरी तू काई कसा आंबलीच कला गो घरे मा। गोळ छ। हा, येर फलसू करन। येर फलसू करन ला बेटा। येन एक पर आजो एक लोटा। देखो डोकरी वसे तडकेन काई करी जा, आंबली, हा। गोळ। वा। अब दारू पार रे के तो गोळेर कमी छे। छे, छे। आणि वसेर माई अनिल 2 मिनिटेर माई डोकरी हाऊस लोटा होल ले जाता आणि, वा। फलसू करन लान। लोटा भरन। लोटा भरन। काई धापन पीदोस रे अरुण। ध्यान कर दो। हा। ना वो देर माई अतरी गोडी वेत। देख, कतरा मिठास रे वो मा। वो खराय माई अतरा मिठास वेतो। देख, मया कतरी। मया कतरी वेती। वा। आपुलकी कतरी वेती। जिव्हाळो कतरो वेतो। हा। करतानी आसो जिव्हाळो आजेर घडीर माई मनक्यार माई रे कोनी। हो। करतानी श्यामराव कुमार राठोड, कौडगाव हुडा, ये हमार सगासणी समिती 101 रुपया मळो छ, ग्रामपंचायत सदस्य छ, आणि ओर साथोसाथ हमार भावकी पवार सर, मुख्याध्यापक आश्रमशाळा कौडगाव हुडा, वोनू सामुती सुद्धा 51 रुपया मळे छ। धन्यवाद, धन्यवाद सर। करतानी केरो ती घ्याव मारी भेनो। हा। जे छनी, वा, वा। गोडी छ। गोडी लागे। मिठास छ। हा। रेद बाटी पर ठेचा कांदान फोडी, पण खराय वाळे मजावच गोडी। रेद बाटी पर ठेचा कांदान फोडी, खराय वाळे रे। पण खराय वाळे मजावच गोडी। हा। ठेचा रे तर। कस काय बी रे। गोडी बी रे तर। गोडी लागत हो। हा, खराय वाळेर माई। गोडी लागत। वा, वा। खराय वाळेम गोडी नाही होतो। काई खरो छेनी। काई खरो छेनी। वा, वा। हा, हानू तो छे ना। वा। बाटी खराब हो। हा, व्हिडिओ। ध्यान कर लीजो। जे फुके वेते, बाटी खराब। म्हणून बाटी खराब हो। दर्शन दे, पाणी पाणी परागो। वा। आता एक नेम लागून चलेगो महाराज। चलेगो, चलेगो। हा। वा। जे घर तो कोनी आयो। कोण? पण, हा। जे खबर छे वो तुस तोंड सुद्धा ओर लोन पुता दिनो। पुता दिनो, पुता दिनो। असो, हा। लाल वेन चलेगो रे महाराष्ट्र माई। चलेगो। कहाणी केरो तू। महाराष्ट्र रो। दादा। तू मत होता, तू मत। महाराष्ट्र रो। महामाया तू। महाराष्ट्र, महामाया। अरे महाराष्ट्र रो, महामाया। वा, वा, वा।